प्रणाम नमस्कार कैसन बानी लोगिन। तो आज बनावल रही बिहारी ठेकुआ के रेसिपी। ये बिहार में होखे वाला छठ पूजा के प्रसाद भी है, बहुत ही खास था और स्वादिष्ट बनेला। और ये एकरा के केहू भी बना सकता, पहली बार में ही ये बहुत शानदार बन के उतरेला। तो चलिए लोगिन ये ठेकुआ के रेसिपी बनावल शुरू कइल जाओ। तो ठेकुआ बनावेला यहाँ पे देखी लोगिन एगो बड़ बर्तन ले लेले बनी। यही में डलाई 250 ग्राम मैदा बाटे, 200 ग्राम सूजी ले लेले बनी। तो रउआ लोगिन मैदा और सूजी दोनों बराबर भी ले सकत बनी लोगिन, ऐसा कोनो बात नहीं है कि कम चाहे ज़्यादा करके बनी। ये नारियल के बुरादा ह। यहाँ गेहूं के आटा भी डाल सकते हैं लोगिन, चाहे खाली गेहूं के आटा में भी बना सकते हैं लोगिन। छठ पूजा के जौन प्रसाद होखेला वो खाली गेहूं के आटा से ही बनेला। यही में ये थोड़ा सा सौंफ डलनी है और थोड़ा सा कुटर इलायची, ऐसे ठेकुआ का स्वाद जौन बा वो बढ़ जाई। तो मोइन ला यहाँ पे घी भी डाल सकते हैं लोगिन। पूजा के जौन प्रसाद बनेला छठ पूजा के प्रसाद तो वो घी में ही बनेला, लेकिन अभी हम पूजा ला नहीं बनाओ तो इसे में तेल डलनी है। तो एक के तेल डाल के बढ़िया से मोइन दियाई। देखी लोगिन मोइन जौन बा जितने बढ़िया से दियाई, जितने बढ़िया से एकरा के मलल जाई उतने बढ़िया ठेकुआ जौन बा बहुत ही खास्ता बन के तैयारी हुई। देखी लोगिन यूट्यूब पर बहुत सारा भाषा में बहुत सारा चैनल बा और वो सब के खूब सारा प्यार और सपोर्ट रवा लोगिन देत बानी लोगिन। तो हमू एगो ई छोट सा प्रयास कैले बानी भोजपुरिया संस्कृति के आगे ले जाए के, और वो आशा करतानी कि रवा लो हमरो के खूब सारा प्यार और सपोर्ट देम लोगिन। तो देखी लोगिन अब एमे चीनी डाल देनी है, चीनी डाल के एकरा के बढ़िया से मिला लेहल जाई। तो अब यहाँ डालल जाई दूध। तो रउआ दूध के जगह पानी भी डाल सकत बानी लोगिन, तो लेकिन दूध में बनी तो स्वाद जौन बा उ औरो बढ़िया होखी। तो दूध एक साथे ज़्यादा नहीं डाले के, बस थोड़ा थोड़ा ही दूध डाल के एकरा के मिलावे के बाटे ए तरह। देखी लोगिन तो एकरा के खूब ज़्यादा भी नहीं के मले के, ना तो ठेकुआ जौन बा उ छानत में टूटे लगेला। तो हल्का हल्का दूध डाल के एकरा के बढ़िया से मिला लेहल जाई। एकरा के उतने मिलावे के बाद जितना ई मतलब लोई टाइप के बंधाए लगे उतने, ज़्यादा गील नहीं के करे के, ना तो ज़्यादा गील अगर हो जाई तो ठेकुआ जौन बा एकदम टाइट बनी, नरम ना बन पाई। देखी लो तो ये बढ़िया से महीना गइल बा, मिला लेले बनी देखी लो। तो अब एकर छोट छोट लोई बना लेहल जाई लड्डू जैसे, बिल्कुल इस तरह। देखी लोगिन ये बढ़िया से तैयारी हो गइल बा, वैसे देखी लोगिन कितना बढ़िया लड्डू जौन बा वो बन जाता टे। देखी लो तो यही तरह सबके सब मिक्सचर के लोई बना लेहल जाई। ये देखी लोगिन तो एकरा के ठेकुआ के रउआ लोगिन साँचा पर बना सकत हइन लोगिन, चाहे हाथे पर ए तरह बना सकत हइन लोगिन। देख लोगिन किनारा से जौन टूटता तो ऐसे ई पता चलता है कि ठेकुआ जौन बा एकदम बढ़िया से महीनाइल बाटे। देखी लो ए तरह भी बना सकत हइन लोगिन, ना तो ठेकुआ बनावेला साँचा आवेला वैसे भी बना सकत हइन लोगिन। तो ये देखी लोगिन कांटा चम्मच से हम थोड़ा सा यहाँ पर डिजाइन बनावत हइन, तो डिजाइन अपने पसंद के हिसाब से कैसन को रोल बना सकत हइन लोगिन, जैसन रोल के आवे। ये देखी लोगिन तो ठेकुआ बनावेला साँचा के कोनो जरूरत नहीं के, लेकिन हाँ साँचा रहेला तो उसे अपना हिसाब से रंग बिरंग फूल बन सकेला, सुंदर सुंदर ऊपर फूल रहेला। तो रोल एकरा के तरह सादा भी बना सकत हइन लोगिन। देखिए लोगिन डिजाइन में फ़र्क बा, लेकिन स्वाद में कोनो फर्क ना आई। ये देखिए लोगिन तो सबके यही तरह से बना लेहल जाई। तो चलिए लोगिन अब एकरा के छान लेहल जाओ। तो ठेकुआ छाने ला ये देखिए लोगिन तेल ले लेले बानी, कढ़ाई में तेल डाल के एकरा के मीडियम आंच पर मतलब मध्यम आंच पर गरम कैले बानी। तो अब एमे एक गो आराम से हाथ के बचावते हुए डालल जाई। एक साथ ज़्यादा ठेकुआ नहीं डाले के, ना तो पता चली कि उसमें टूटे लगेला। तो एकरा के 2 से 2.5 मिनट तक एक तरफ से सेक लिया। ये देखी लोगिन हल्का हाथ से एकरा के उल्टल जाई ताकि ठेकुआ जौन बा टूटे ना, काहे कि ये बहुत बढ़िया से महीनाइल बाटे, एकदम खस्ता ये बन के तैयारी हुई। तो एकरा के तनी आराम से उल्टे के पड़ी। आँच के एकदम धीमा रखल जाई, मध्यम आँच पर ये जितने बनी उतने बढ़िया बन के तैयारी हुई, एकदम खस्ता बनी। आराम से बनावल जाई एकरा के।
एक बार के ठेकुआ बनावे में आराम आराम से धीमा आँच पे बनाएम तो 15 से 20 मिनट के टाइम लागी एमे। तो हम पूरा 20 मिनट तक एकरा के धीमा आँच पे पकैले बनी। आ ठेकुआ जौन बा एकदम बढ़िया से अंदर बाहर सीख चुकल बा, पक चुकल बा। एकर कलर भी देखी लोगिन कितना बढ़िया आइल बा। ठेकुआ में एकदम है पर देखी लोगिन दरार क्रैक जौन बोलल जाला उ पड़ गइल बा। बहुत ही खस्ता क्रिस्पी जौन ठेकुआ होखेला उ बन के तैयारी हो चुकल बा। तो यही तरह से बाकी जौन बचल बाटे ठेकुआ ओकरो के फ्राई कर लेहल जाई। ये देखी लोगिन। तो ठेकुआ के जितने आराम से बनाएम लोगिन धीमा आँच पे उतने बढ़िया बन के तैयारी हुई, उतने ही अंदर तकले पाकी और खस्ता बन के तैयारी हुई ठेकुआ। तो रउआ लोगिन देखबे कइनी लोगिन कि ई बिहारी रेसिपी ठेकुआ के रेसिपी बनावल कितना आसान बाटे। तो रउआ लोगिन ये तरीका से एक बार जरूर ट्राई करम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल के सब्सक्राइब करम लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करम लोगिन। अपना भोजपुरी संस्कृति के खूब सारा प्यार और दुलार दी लोगिन। फिर मिलता नहीं एगो भोजपुरी रेसिपी के साथ, तब तक खातिर धन्यवाद।